यलया पद्मावती महाविहार नःबहालय् शाक्यमुनि बुद्धया पलिस्था याःगु दु। वंगु बिहिबाः श्री वज्रवीर महांकाल गुथि संरक्षण तथा टोल विकास समितिया ग्वसालय् ग्वार्कय् च्वंगु श्री कीर्ति हस्तकलानिसें बाजागाजा सहित शोभायात्रा याना हयाः 6गू फिट तःजाःगु बुद्ध मूर्ति पलिस्था याःगु खः। शोभायात्राय् स्थानीय बासिन्दा ज्ञानमाला भजन खलःया दुजःतय्गु ब्वति दुगु खःसा थुगु बुद्ध मूर्ति नःबाःया स्थानीय आशाकाजी शाक्यं पलिस्था यानादीगु खः। जिमि छय्, जिमि म्ह्याय् काय्‌पिं छय्‌त जिं, बौ, जि नःबहालय् चिधिकःम्ह भगवान देव छम्ह इच्छा, तय्‌ला गन तये रे बा, धन धन दबुलिइ सां तये, जि छेँय् सां तये। बा, अन्तसे बांलाम्ह तये, त, भचा बांलाम्ह तःधिम्ह तये, जिं यानाबी, दक्व ज्या जिं यानाबी धकाः धाःबलय् छं त्वालय् सल्लाह याना, त्वाःपिन्सं नं, का छं तयेसा ज्यू धकाः धाल। धाःबलय् जि त्वाःपिं सल्लाह याना, नियमविदपिं थन सल्लाह याना, थन कमिटी दय्‌कल, फुक्क याना, सकसिनं ज्यू ज्यू धाःगु जुन्ति जि चाहिँ नि उत्साह वल।